नमस्कारः छात्राः सर्वेभ्यः मम हार्दिकं स्वागतं सुस्वागतम्। अद्य वयं संस्कृतविषयस्य एकाङ्किकाविभागः शिशुवात्सल्यम् इति विषयस्य अध्ययनं करिष्यामः। अस्मिन् अध्याये वयं पाठस्य विषयः शब्दार्थान् प्रश्नोत्तराणि तथा महत्त्वपूर्णव्याकरणं च पश्यामः। तो विलम्बं न कृत्वा पाठमध्ये प्रविशामः। ध्यानेन शृण्वन्तु। शिशुवात्सल्यम। शिशुवात्सल्यम का मतलब क्या होता है? शिशुवात्सल्यर माने कौन ना? शिशुवात्सल्य वात्सल्य माने होचे लालन पालन करिबा बा भल पाइबा बा प्रेम करिबा। गोटे शिशु को किपरि भाबरे प्रेम करचंती बा भल पाउचंती ता विषय आमे किछि देखिबा। विषयटी आम रही अछि एकांकिका विभाग। कहले कौन ना? कविकुल मुकुटमणि कालिदास समग्र विश्व महाकवि रूपेण सर्ववाद्यरपि स्वीक्रियते। तो कविकुल ललाट मुकुटमणि किए ना? कालिदास। ताहले एठी कालिदास को कौन कहा जायछि ना? कविकुल ललाट मुकुटमणि बोली कि कहा जायछि। काहांकु ना? कालिदास को कहा जायछि। कहे समग्र विश्व महाकवि रूपेण सर्वर आद्य स्वीक्रियते है ना? समग्र विश्व महाकवि रूपेण यानी कि महाकवि भावरे सर्वराद्य अपि सर्वे आद्य अपि संधि अच्छी सर्वे प्लस आद्य प्लस अपि सर्वैराद्य अपि समस्त आगरे स्वीकार करा जायछि। महाकवि कालिदासस्य अनन्य प्रतिभयाः रचितेषु काव्येषु अभिज्ञान शाकुन्तलं नाटकः रम्यत्वात् सर्वजनादृतः भवति। महाकवि कालिदासः यानी कि महाकवि कालिदासଙ୍କ द्वारा बा महाकवि कालिदासଙ୍କର अन्यतम प्रतिभा रचितेषु अन्यतम जो प्रतिभा ग्रंथ गुड़िक रचना करिसंती तांको मध्यरु काव्येषु माने सेमानଙ୍କ मध्यरु अभिज्ञान शाकुन्तलम नाटकटी रम्यत्वात् सर्वजना आदृतं अस्ति। सेटा रम्य सुंदर नाट्येषु कौन कहे ना? अभिज्ञान शाकुन्तलम रम्य एमती कौन गोटे किछि गोटे उक्ति अच्छी। अस्य नाटकस्य सप्तम अंकः स्थितः दृश्यमेकं भवति रूपकम् इदम्। अस्य नाटकस्य कहले कौन ना? अस्य नाटक कहले काहाकू नाटक बोली कि कहा जायछि ना? अभिज्ञान शाकुन्तलम को नाटक बोली कि एठी कहा जायछि। तो कहे ना अस्य माने सही अभिज्ञान शाकुन्तलम नाटकस्य माने नाटकर सप्तम अंकः स्थितं सप्तम अंकरे थिबा दृश्यमेकं भवति दृश्यमेकं माने सप्तम अंकरे थिबा गोटे पार्ट हैला रूपकम् इदं ताकू एठारे अणा जायछि। महाकवि रूपके अस्मिन् शिशोः महाकवि एई जो रूपक नाटकर एक भाव को रूपक बोली कि कहा जाए। तो कहले कौन ना? शिशोः है ना? शिशोः माने शिशु है ना? होठस्य माधुर्य तथा अप्रत्याशित रूपेण है ना? ओठर माधुर्य आ अप्रत्याशित रूपरे पित्रा सह पुत्रस्य मिलनं अप्रत्याशित रूप अप्रत्याशित कहा जायछि कौन पाई ना? वास्तव रे से जानी नाहांती अजाणतरे है ना? पिता पुत्रंक मध्यरे जो सब बालाप होइछि वार्तालाप होइछि बा मिलन होइछि है ना? वर्णयित्वा ताकू एठारे वर्णना करा जायछि। हृदि वात्सल्यं हृदय रे वात्सल्य ममता जागृत होइछि जानायितुं चेष्टतः सार्थक अयम। ताहले जानिबा पई एठारे राजा चेष्टा करी अछंती। सेई जो पुत्र कौनटे थिला पुत्रटीए थिला शिशुटीए थिला तो शिशु को से अजाणतरे से कौन करछंती वार्तालाप कहिसंती हाँ। तो पिता पुत्र मध्य कौन अजाणतरे संबंध हो जाइछि बा तांको देखिचंती तांको सहित वार्तालाप हो जाइछि। तेणु ता विषय रे एठाकू वर्णना करा जाइछि देखिबा। ताले एटा कोठु आछि पिले माने ना? अभिज्ञान शाकुन्तलम नाटक ग्रंथरु आछि। ताले तांकु रचना किए करचंती ना? महाकवि कालिदास। कविकुल ललाट मुकुटमणि किए ना? कालिदास को बोली कि कहा जाइछि। समग्र विश्व रे महाकवि भाव से परिचित है ना? कवि सम्राट भाव में मध्य परिचित। ताले से कौन लिखिचंती ना? अभिज्ञान शाकुन्तलम गोटे नाटकटे रचना करिचंती है ना? तो सेटा कौन ना? रूपरम्य है ना?
नाटकटे रचना करछन्ति से नाटकर सप्तम खंडरे यही जो दृश्यटा अच्छी ताकू एठाकू अणा जाइछि है देखिबा आमे नाटकटा देखिबा कहले कौन ना ततः प्रविशति तपस्विनी म्यांग सह बालकः ततः तपस्विनी म्यांग ताहले एटी कते जन तपस्वी अछंती 2 जन तपस्वी अछंती ही ताहले कौन ना ततः प्रविशति तापरे प्रवेश करूछंती है तापरे प्रवेश करछंती केते जन प्रवेश करछंती 2 जन तपस्वी प्रवेश करी अछंती है सह बालः सह माने सहित बालकटिए मध्य प्रवेश करछि देखिबा बालः कहूछि बालः कहूछि कौन कहूछि ना जृम्भस्व सिंहः दन्तान्ते गणयामि कहले कौन ना जृम्भस्व सिंहः है कहले क्या कहते ना सिंह शिशुटी कहते किए कहते बालक कहूँ रे सिंह है ना दंतान्ते गणयिष्यामि जृम्भस्व शब्दर अर्थ कौन पिले मुह मेला कर तले हे सिंह मुहटी मेला कर पाटी खोले दंतान्ते गणयिष्यामि तुमर दांत को मु गणना करी किए कहूँ कथा बालकटी कहूँ रे बालक हे बालक जृम्भस्व माने कहली जृम्भस्व माने कौन ना पाटी मेला कर बा मुह खोल हे सिंह ए सिंह मुह खोल मु तार दांत को गणिबी कहले हे सिंह तू पाटी खोल पाटी मेला कर मुझे तुम दांत को मु गणिबी ये कथा किए कहले ना बालक कहते तापर कहले कौन ना प्रथमा देख प्रथम जदि आमर होता ताले पुलिंगांत होता प्रथमा आमर स्त्रीलिंगांत शब्द है प्रथमा तापसी कहूँ कौन कहूँ ना अविनीतः किं न अपत्यः निर्विशेषाणि तत्त्वानि पीडयसि अवनीत पुणी अन्य जन तापसी कहूँ अवनीत माने हूँ दुष्ट कहला हे दुष्ट बालक बा हे दुष्ट ओए दुष्ट एमती सब कहते किं है ना किं न अपत्य निर्विशेषाणि तत्त्वानि न अपत्य निर्विशेषाणि न अपत्य निर्विशेषाणी माने कौन ना छुआ को समान रूपे देखी है छुआ को समान रूपे देखी तत्सत्वानि सत्वानि शब्द से अर्थ किम सत्वानि माने होची प्राणी मानंकु कहे ये जो समस्त प्राणी मानंकु तुम्हें समान रूप से देखुना हाँ कहीं तुम्हें तांको कहीं कष्ट तुम्हें देउछ बा देउछु है ना छुआ मानंकु समान रूप न देखी तुम्हें कहीं कष्ट दौच ए दुष्ट बालक हे दुष्ट है ना नहीं तो प्रथम तापसी कहते ए दुष्ट कोटिकार तुम्हें समस्त प्राणी मानंकु समान रूप से कहीं देखुन तुम्हें कहीं पीड़ा बा कष्ट तुम्हें देउछ बोल से कहूअछंती हन्तः वर्धते ते सरम्भः है ना हन्तः हंत माने कौन ओहो तर दुष्टामी बढ़ी चली सरम्भ माने बढ़ी चली स्थाने खलु ऋषि जनेन सर्वदमन इति कृतंगे नामधेयम कले स्थाने ही खलु है ना यथार्थतारे ऋषि जनेन ऋषि माने सर्वदमन इति कृतंगे नामधेयम वास्तव रे तुमरा यही सब गुण को देखिकी कौन कले ना ऋषि कुमार माने ऋषि माने तुमर नाम सर्वदमन रखिछंती यथार्थ ऋषि माने तुमर नाम कौन रखिछंती ना सर्वदमन रखिछंती तुमर यही सब गुण को देखिबा पई द्वितीय युवक कहते द्वितीय तापसी जो कहते से कहते एषा खलु केसारिणी त्वं लंघयिष्यति यही एतस्याः पुत्रकं न मंचसि है ना एषा खलु किशोरिणी त्वं लंघयिष्यति यही एतस्या पुत्रकं मंचसि है ना कहते ऐसा खलु ऐसा माने होची जदि एहार केशरिणी माने कौन सिंही यही केशरिणी कौन जदि एहार छुआ को न छाड़ू ताले यही सिंही निश्चित तते कौन करिब आक्रमण करिब लंघयिष्यति माने आक्रमण करिब
कहले क्या किए कौन द्वितीय तापसी कहते यही तुम्हें जदि सिंह छुआटी को तुम्हें न छाड़ ताहले यार माँ जी केशरिणी यानी कि सिंही से तुमको निश्चित भाव में कौन कर आक्रांत कर आटाक कर। बालह कौची तस्मिन् ओहो बड़ी खलु भीत अस्मि ओह भारी बड़ुआ मु डरीगली भीत अस्मि माने मु डरी गली। इत्यधरं दर्शयति ओठ देखाए से थट्टा कले क्या कहते से द्वितीय तापस ओहो मु तो डरीगली आउ ए टाइप से कहते किए कहते बालक कहते। प्रथम पुणी कहूँ कौन कहले हे वश्चः एनं बाल मृगेन्द्रं मंचः अपरं ते है ना क्रीडनकं दास्यामि है हे वश्य माने हे पुत्र एनं बाल मृगेन्द्र मंच है ना कहले कौन ना एटा कहार ना यह हूँ कौन ना सिंह छुआटी को तुम्हें कौन कर ना छाड़ी दियो बोल से कहले है कहले हे वश्य हे पुत्र यह कौन ना सिंहटी को छाड़ी दियो है ना तोते अन्य खेलना मु देवी अपरं ते क्रीडनकं दास्यामि कहले तुम्हें ये जो बाल मृगेन्द्र अच्छी ताको तुम्हें छाड़ी दियो मु या बदल रे ता प्रति बदल रे मु तुमको गोटे अन्य गोटे किसी गोटे मु तुमको खेलना मु देवी बोली से कहले है ना अपरं ते क्रीडनकं दास्यामि मु अपरकं माने अन्य किसी गोटे खेलना मु तुमको देवी है। तापर बालक कहते कौन कहते ना कुत्र देहि तत् इति हस्तं प्रसारयति हाथ को धरिकी हले हले से हाथ को हले हले से कहते कुत्र देहि तत् ताहले ताहले तुम्हें जो मत कहीदेल ताहले केउठी अच्छी ताहा दियो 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 मते दियो बोल से कहले बालक कहले। तापर द्वितीय जो कहूँ सुब्रते न शक्य एषः है ना वाङ्मात्रेण वीरमयितुं गच्छत्वं मदीये उत्तजे वर्णचित्रितः मृत्तिका मयूरः स्तिष्ठति तम अस्य उपहारः कहले हे सुब्रते न शक्य एषः वाङ्मात्रेण वीरमयितुं यह को खाली कथारे बारण करी हेबो नाही त्वं गच्छ तुम्हें जाओ है ना कहले कौन ना मदिए उट्टजे यानी कि मो कुड़िया उट्टजे माने हूँ कुड़िया मदिए माने मोर बा मो कुड़िया है ना वर्णित चित्र मृत्तिका मयूर है वर्णित चित्र यानी कि माटी रे तैयारी होइथिबा मृत्तिका रे मयूरटीए कौन अच्छी ना मृत्तिका मयूर चित्र विचित्र वर्णर मृत्तिका मयूरटीए सेठारे मु कौन अच्छी ना मयूरटीए अच्छी है ना कहले तिष्ठति तम अस्य उपहार यहाकू ताहाकू ही यहाकू उपहार दियो किए कहते द्वितीय युवती कहते ताले ओहो तुम्हें ताको छाड़ दियो से कहले ताले मोर ताले उपहार कहीं तापर से कहते या तो खाली कथार तो बारण करी हेबनी है ना ताले कौन कहले ना मो गृहरे थिबा मोर गृहरे थिबा माटी रे निर्मित होइतबा गोटे मयूर चित्र विचित्र वर्णर थिबो ताको तुम्हें याको उपहार स्वरूप दियो। प्रथमा तापर कहूँ तथा हेउ तथा इति निष्क्रमति तथा तापर कहले कौन ना हौ ठीक अच्छी तेबे यही सब कथा कहीकि से कौन कले ना सेठारु से पलायन कले। तापर बालक कहते ना अनेनैव तावत् क्रीडिष्यामि इति तापसीं विलक्ष्य हसति अनेन एव तावत् क्रीडिष्यामि तापर से कौन कहते ना तापर से कहले अनेन एव तावत् क्रीडिष्यामि हो ठीक अच्छे ताले से जे पर्यंत आणुचंदी से कौन करिवो ना हो ठीक अच्छे ताले मु ताले सेथरे खेलिबी ए बोली से कहले। इति तापस्वी विलक्ष्य हसति तपस्विनी को चाही चाही से हसी हसी कहले हो ठीक अच्छे ताहले से पर्यंत तेबे एथिरे मु खेलिबी से कहा सहित कहउचंदी ना सिंह सहित कहउचंदी हो ठीक अच्छे ताले से जे पर्यंत आनी नाहंती जे पर्यंत से आनिबे से पर्यंत मु यांक सहित खेलिबी बा मु एठारे खेलिबी बोली से कहले। तापर देखिबा राजा कहउचंती स्पृशयामि खलुहु दुर्ललितायः अस्यौ है ना राजा कहते
ସ୍ପୃଶୟାମି ଖଳୁ ଦୁର୍ଲଳିତାୟ ଅସ୍ୟୌ। ଦୁର୍ଲଳିତାୟ ଅସ୍ୟୌ ତା ମାନେ ହେଉଛି କ'ଣ ନା ବାସ୍ତବିକ ଏହି ଅବୁଝା ପିଲାଟି ମୋତେ ଭାରି ଭଲ ଲାଗୁଛି। ଦୁର୍ଲଳିତାୟ ମାନେ ଭଲ ଲାଗିବା, ସ୍ପୃହା ହେବା, ଦୁର୍ଲଳିତାୟ କହୁଛି ସ୍ପୃଶୟାମି ଖଳୁ ମୁଁ କହିଲେ ମୁଁ ତାଙ୍କୁ ସ୍ପର୍ଶ କରିପାରିବି କି? ବାସ୍ତବିକ ଏହି ଅବୁଝା ପିଲାଟି ମୋତେ କ'ଣ କରୁଛି ନା ଭାରି ଭଲ ଲାଗୁଛି। ରାଜା ଏତେବେଳେ ପ୍ରବେଶ କରିଛନ୍ତି, ରାଜାଙ୍କର ପ୍ରବେଶ ହେଇଛି। ତାପରେ ଏଇସବୁ ଅବସ୍ଥା ଦେଖିକି ରାଜା କ'ଣ କରୁଛନ୍ତି ନା ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡରେ ଆଉଁସି ଦେଇକି ସେ କହୁଛନ୍ତି କିଏ ଇଏ ମୋତେ ୟାଙ୍କୁ ଭାରି ଭଲ ଲାଗୁଛି ବୋଲିକି କହୁଛନ୍ତି। ତାପସୀ କହୁଛନ୍ତି କ'ଣ କହୁଛନ୍ତି ସେତେବେଳେ ଭବତୁ ନ ମାମୟଂ ଗଣୟତି ନା ଓହୋ ଇଏ କହୁଛି କ'ଣ ନା ଟିକେ ହେଲେ ବି ମାନୁ ନାହିଁ। ପାର୍ଶ୍ୱମ ଅବଲକ୍ଷ୍ୟତି, ପାର୍ଶ୍ୱମ ଅବଲକ୍ଷ୍ୟକି ମାନେ ପାଖକୁ ଚାହିଁଲେ, ଏପଟେ ସେପଟେ ଚାହିଁଲେ। କ ଅତ୍ର ଋଷି କୁମାରମ, ତାହେଲେ ଏଇ ଋଷି କୁମାରଣମ ଜଣକ କିଏ? ହଁ ନାଇଁ କହୁଛି କ'ଣ ନା ରାଜାନମ ନା ଅବଲକ୍ଷ୍ୟ, ରାଜାଙ୍କୁ ଦେଖିକି ସେ କହୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଏଇ ଋଷି କୁମାର ଜଣକ କିଏ? ଭଦ୍ରମୁଖ, ତାହେଲେ କହିଲେ ଏଇ ଋଷି କୁମାର ଜଣକ କିଏ ସେ ଭଦ୍ରମୁଖ ବୋଲି ସେ କହୁଛନ୍ତି। ଭଦ୍ରମୁଖ ଏହି ତାବତ୍ ମୋଚୟ ଅନେନ ଦୁର୍ମୋଚ ହସ୍ତ ଗ୍ରହେଣ ଶିଶୁନା ବାୟମାନଂ ନା ବାଲମୃଗେନ୍ଦ୍ରମ୍। ତାପରେ ସେ କହିଲେ କ'ଣ ନା ତେବେ ଆସ ନା ଜୋରରେ ହାତ ମୁଠାରେ ଧରି କଷ୍ଟ ହେଉଥିବା ସିଂହ ଛୁଆଟିକୁ ତେବେ ମୁକୁଳାଇ ଦିଅନ୍ତୁ। କହିଲେ ତାବତ୍ ଏହି ମୋଚୟ, ମୋଚୟ ମାନେ ବାହୁରେ ଧରି ଯାଇଥିବା ଏ ସିଂହ ଶିଶୁଟାକୁ ଅନେନ ନା ଦୁର୍ମହ ହସ୍ତ ଗ୍ରହେଣ, କହିଲେ ଜୋରରେ ସେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ନା ସେ ସିଂହ ଶିଶୁଟାକୁ ସେ ଯେଉଁ ଜୋରରେ ଧରି ଦେଇଛନ୍ତି। ଶିଶୁନା କହୁଛି ବାଧ୍ୟମାନଂ ନା ବାଲ ମୃଗେନ୍ଦ୍ର, ତାହେଲେ ତୁମେ ଏଇ ସିଂହ ଛୁଆଟିକୁ ତେବେ ତୁମେ କ'ଣ କର ନା ମୁକୁଳାଇ ଦିଅ। ରାଜା କହିଲେ ଉପଗମ୍ୟ ତସ୍ମିନ୍ ଐ ଭୋଃ ମହର୍ଷିପୁତ୍ର, ରାଜା ପାଖକୁ ଯାଇ କହିଲେ ଓ ମହର୍ଷିପୁତ୍ର, ହେ କହିଲେ କ'ଣ ଏଇ ମହର୍ଷିପୁତ୍ର, ହେ ଋଷିପୁତ୍ର ନା କହୁଛି କିମ୍ ଇତ୍ୟେବମ୍ ଆଶ୍ରମ ନା ମର୍ଯ୍ୟାଦା ବିରୁଦ୍ଧମ ଆଚରତି, ତୁମେ କ'ଣ ପାଇଁ ଆଶ୍ରମ ବିରୁଦ୍ଧ ବା ଆଶ୍ରମ ନିୟମ ବିରୁଦ୍ଧ ତୁମେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଅଛ। ତାପସୀ କହିଲେ ଭଦ୍ରମୁଖ ନ ଖଳୁ ଅୟଂ ଋଷି କୁମାର, ତାପସୀ କହୁଛି ନା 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 ଇଏ କ'ଣ, ଇଏ ଋଷି କୁମାର ନୁହନ୍ତି ହେ ମହାଶୟ, ପ୍ରକୃତରେ ଇଏ ବାସ୍ତବରେ ଇଏ ଋଷି କୁମାର ନୁହନ୍ତି। ତାପରେ ରାଜା ପଚାରୁଛନ୍ତି, କ'ଣ ପଚାରୁଛନ୍ତି ନା ନଚେତ୍ ମୁନି କୁମାର ଅୟମ୍ ଅଥଃ କ ଅସ୍ୟଃ ଗୋତ୍ର ପରିଚୟ। ତୁମେ ଯେଉଁ କହିଦେଲ କହିଲେ ହେ ମହାଶୟ ପ୍ରକୃତରେ ଇଏ ଋଷି କୁମାର ନୁହନ୍ତି, ତାହେଲେ ଯଦି ଇଏ ଋଷି କୁମାର ନୁହେଁ ତେବେ ଏହାର ବଂଶ ପରିଚୟ କ'ଣ? କ ଅସ୍ୟ ଗୋତ୍ର ପରିଚୟ, ତାହେଲେ ଏହାର ଗୋତ୍ର ପରିଚୟ କ'ଣ, ବଂଶ ପରିଚୟ କ'ଣ? ତାପସୀ କହିଲେ ପୁରୁବଂଶ, ତାହେଲେ ତାପସୀ କ'ଣ କହିଲେ ନା ପୁରୁବଂଶ ବୋଲିକି ସେ କହିଦେଲେ। ୟାର ଗୋତ୍ର ପରିଚୟ କ'ଣ ନା ଇଏ ପୁରୁବଂଶର ବୋଲିକି ସେ କହିଦେଲେ। ତାପରେ ରାଜା ମନରେ ମନରେ ବିଚାର କରୁଛନ୍ତି ନା ଆତ୍ମଗତମ୍ ସେ ମନେ ମନେ ବିଚାର କରୁଛନ୍ତି। କ'ଣ କରୁଛନ୍ତି କହିଲା କଥମ୍ ଏକାନ୍ୱୟଃ ମମଃ, କିପରି ଇଏ ମୋର ସମବଂଶୀୟ ହେଇଯାଇପାରିବ। ତାପରେ କ'ଣ କହିଲେ ନଃ ପୁନଃ ଆତ୍ମଗତ୍ୟଃ ମନୁଷ୍ୟାଣାମ୍ ଇଦଂ ସ୍ଥାନଂ ପ୍ରାପ୍ତବ୍ୟମ୍ ନା ନଃ ପୁନଃ ଆତ୍ମଗତ୍ୟାଃ ମନୁଷ୍ୟାଣାମ୍ ଇଦଂ ସ୍ଥାନଂ ପ୍ରାପ୍ତବ୍ୟମ୍, ମନୁଷ୍ୟମାନେ ତ ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ଏହି ସ୍ଥାନକୁ ପାଇପାରିବେ ନାହିଁ। ତାପସୀ କହୁଛି ଯଥା ଭଦ୍ରମୁଖଃ ଭଣତି ଅପ୍ସରଃ ସମ୍ବନ୍ଧେ ଏତସ୍ୟ ଜନନୀ ଅତ୍ରଃ ଦେବଗୁରସ୍ତପବନେଃ ପ୍ରସୂତାଃ। କହିଲେ ହେ ମହାଶୟ ଯଥା ଭଦ୍ରମୁଖେ ଭଣସି, ହେ ମହାଶୟ ଯାହା କହିଲେ, କ'ଣ କହିଲେ ଅପ୍ସର ସମ୍ବନ୍ଧେ ଏତସ୍ୟ ଜନନୀ, ଏହାଙ୍କର ମାଙ୍କର କାହା ସହିତ ଅପ୍ସରାଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କ ଥିବାରୁ ଏହି ନା ଅତ୍ରଃ ଦେବଗୁରୁସ୍ତପବନେଃ ପ୍ରସୂତା, ଅପ୍ସରାଙ୍କ ସହିତ ୟାଙ୍କର ମାଙ୍କ ସମ୍ପର୍କ ଥିବାରୁ ଏହାକୁ ଦେବଗୁରୁଙ୍କ ତପବନରେ ଏହାଙ୍କୁ ସେ କ'ଣ କରିଛନ୍ତି ପ୍ରସବ କରି
ଅଛନ୍ତି यानी कि जन्म देई अछंती। राजा कहले ओत्थ साहा तत्र भवति किम आख्यस्यः राजस्य पत्नी ही। ताहले राजा कहते तेबे सेही माननिया केउ राजर्षिंकर ताहले पत्नी किम अख्यस्य ले ताहले से केउ राजा से पत्नी। तापरे तापसी से कहउचंती कौन कहउचंती कहले कस्तस्यः मर्दरा मकोचि धर्मदार परित्यगिनी नाम संकीर्तयितुं चिंतयसि ही है ना। कस्तस्य किए बा से ही धर्मपत्नी को है ना परित्यागेन परित्याग करिथिबा है ना व्यक्तिंकर नाम उच्चारण करिया पाई मु इच्छा प्रकाश करू नाही बा चिंतयस्यामि इच्छा प्रकाश मु करिबी। कौन पाई से जने धर्मपत्नी को परित्याग करिथिबा जने व्यक्ति को बा राजा को मु मन रे इच्छा प्रकाश करिबी नाम देवा पाई। तापरे राजा तापरे मने मने कहउचंती स्वागतम ठीक अछि ताहाले इयं कथा मामेव लक्ष्य करती। तापरे राजा मने मने विचार करचंती एही कथा मते लक्ष्य करी कुहा जाउनी तो मने मने विचार करचंती यदि तावत अस्यः है ना कोली शीर्ष मार्दतरं नामतः पृच्छतम जदि एपरी एही शिशुर मांकर नाम पचारिबा उचित अथवा अनार्यः परदार व्यवहार किंतु कोची परस्त्री चर्चा परस्त्रीर चर्चा शिष्टाचार बाहरे अथवा अनार्य माने होची परस्त्रीर है ना परदार व्यवहार कचकना परदार व्यवहार माने अन्य स्त्री विषय बा अन्य कहार स्त्री विषय रे पचारिबा होची एटा कोन शिष्टाचार नुहे शिष्टाचार बाहर कथा। पुणी तापसी कहउचंती कौन कहउचंती तापसी प्रविश्य मृग कौचिकना मृण्मयूरस्ताहा मृण्मयूरस्ता माने कौन ना मयूर छुआटा को धरिकी बा मयूर हाथ रे धरिकी माटीर मयूर को हाथ रे धरिकी तापसी जन के प्रवेश कले कौन कहले ना हे सर्वदमन शाकुंतलावण्य प्रख्यस्व कहले हे सर्वदमन है ना कौन कहले ना शकुंतला कौन करचंती ना वन्यं प्रवेक्ष शकुंतला कौन करचंती ना वन रे प्रवेश करी अछंती। हे सर्वदमन प्रकृतिर सौंदर्य तुम्हें देख प्रकृतिर सौंदर्य तुम्हें देख है ना शाकुंतला वन्यं प्रख्य कहले माने कौन प्रकृतिर सौंदर्य तुम्हें देख। शिशु कहला कुत्र बा में अंबाहा चारियाड़ को चाहिकी सदृष्टि प्रेक्षम सदृष्टि चारियाड़ देखिकी कुत्र बा में अंबाहा ताले केउठी मोमा बा बल्कि से पचारला उभय दी जन जो तापसी थिले दी जन तापसी थिले से माने कहउचंती कौन कहउची ना कहउची नाम सदृश्येन वंचित मातृवत्सलः नाम सदृश्येन है ना मातृस्नेही ए शिशुटी नामर सदृश्य हेतु ही प्रतारित हेला। देख नाम खाली मांकर नाम शुणीदेवा मात्र के केमती से विचलित होई गला बोली से कहउचंती। पुणी द्वितीय पुत्री जनक कहूची कौन कहउचेती हे वश्य अस्य मृत्तिका मयूरस्य रम्यत्वं पश्यति भणित अस्ति कहले हे वश्य हे पुत्र मु कहले कना मु एही माटीर मयूरर सौंदर्य देख बोली मु तुमको कहिली। तापरे राजा कहउचंती स्वागतम किंबा शकुंतलेस्य कहले मातुराख्याः ताहले ये कौन तेबे कौन यांकर मांकर नाम कौन शकुंतला अथवा सन्ति ही पुनर्नाम ध्येय सदृश्यानि। तापर से राजा भावचंदी यांकर मांकर नाम कौन शकुंतला अथवा गोटे ना रे पुणी अनेक व्यक्ति तो थाई पारंती बोली से भावुचंती। बालः कहले आर्यके रचते मह्यमेषः भद्रमयूरः इति क्रीडनक मदत्तेः। तापर से कौन कहउचंती शिशु जन कहउचंती मारियके हाँ ए मोर कहउच कना एही सुंदर मयूरटी मते बेस भल लागुछि मह्यर मेते के रचते है ना मते ए सुंदर मयूरटी बहुत भल लागुछि तले इति क्रीडनक मदेत कहले ताहले याको मु नै कोन करबी
ଖେଳନାକୁ ନେଲି ବୋଲିକି ବା ମୁଁ ଖେଳିବି ବୋଲିକି ସେ କହୁଛନ୍ତି। ପ୍ରଥମା କହୁଛନ୍ତି है ना ବିଲକ୍ୟ ସଦ୍ବେଗମ୍। ବିଲକ୍ୟ ସଦ୍ବେଗମ୍ ମାନେ କ'ଣ ଦେଖି ଉଦ୍ବେଗର ସହିତ ସେ କହୁଛନ୍ତି ଓହୋ ରକ୍ଷାକରଣ୍ଡକ ମତ୍ସ୍ୟ ମଣିବନ୍ଧେ ନ ଦୃଶ୍ୟତେ। ରକ୍ଷାକର କଣ୍ଡଳକ ଯେଉଁ ମଣିବନ୍ଧରେ ଥିଲା ତାହା ଆଉ ଦେଖାଯାଉ ନାହିଁ। କହିଲେ ହେଇ ଆରେ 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 କହୁଛି ମଣିବନ୍ଧରେ ଯେଉଁ ରକ୍ଷା କବଚଟି ଥିଲା ତାହା ଆଉ ଦେଖାଯାଉ ନାହିଁ। କିଏ କହୁଛି ଏଗୁଡ଼ା? ପ୍ରଥମ ତାପସୀ କହୁଛନ୍ତି। ତାପରେ ରାଜା କହୁଛନ୍ତି ନା କହୁଛି ଅଳମ୍ ଆବେଗେନ ନନୁ ଇଦମସ୍ୟ ସିଂହ ଶାବକ ବିମର୍ଦାତ ପରିଭ୍ରଷ୍ଟମ୍। ତାହେଲେ କହୁଛି କ'ଣ ନା ବ୍ୟସ୍ତ ହେବା ବୃଥା। ତାହେଲେ ତୁମେ କହୁଛି କ'ଣ ନା ବ୍ୟସ୍ତ ତୁମେ ହୁଅ ନାହିଁ। କହୁଛି ନନୁହୁ ଇତ୍ୟସ୍ୟ ଇଏ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କ'ଣ ନା ସିଂହ ଶାବକ ମର୍ଦିତାତ୍ ସିଂହ ଛୁଆଟା ସହିତ ଯେତେବେଳେ ଖେଳୁଥିଲା ବା ଟଣା ଅଟଣା କରୁଥିଲା କହୁଛି କ'ଣ ନା ତାହା ସେଠାରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କ'ଣ ହେଇଥିବ ପଡ଼ିଯାଇଥିବ। କହିଲେ ଇତି ରକ୍ଷାକରଣ୍ଡକଂ ଗୃହୀତୁମ୍ ଇଚ୍ଛତି। ଏଇ କଥା କହିକି ସେ କ'ଣ କହିଲେ ଆହୋ ହଉ ଠିକ୍ ଅଛି। ଏହା କହି ରକ୍ଷା କବଚଟିକୁ ଉଠାଇ ଆଣିବାକୁ କିଏ କଲେ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କଲେ। କିଏ କଲେ ନା ରାଜା ରକ୍ଷାକର କମଣ୍ଡଟାକୁ ଉଠାଇବା ପାଇଁ ସେ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ ସେ କଲେ। ପିଲେ ଧୈର୍ଯ୍ୟର ସହିତ ଦେଖ ଆଜି ଚାପ୍ଟରଟିକୁ ସାରିଦେବା ହେଲା। ବହୁତ ଭଲ ଚାପ୍ଟରଟି ଅଧା ଅଧା ଯଦି ପଡ଼ିବ ତାହେଲେ ମନେ ରହିବନି ହେଲା। ଦେଖିଦେବା ୟାକୁ ଦେଖିଦେବା ସାରିଦେବା ଆଉ ଅଳ୍ପ ଅଛି ସରିଯିବ ହେଲା। ତାପରେ କହିଲେ କ'ଣ ନା ଉଭେଇ ମା ଖଡ଼ୁ କଥଂ ଗୃହୀତ ମନେ ନା ହଁ ନା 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 ତାକୁ ଛୁଅ ନାହିଁ। ଏହାକୁ କ'ଣ ନା ଭୁଲରେ ବି ୟାକୁ ଛୁଅ ନାହିଁ। ଏହାକୁ କିପରି ଧରିଲେଣି ଏହାକୁ ଧରନ୍ତୁ ନାହିଁ ହେଲା। ଇତି ବିସ୍ମୟାତ୍ କହୁଛି ଉର ନିହିତ ହସ୍ତେ କହୁଛି କ'ଣ ନା ପରସ୍ପରମ୍ ଅବଲକ୍ଷ୍ୟୟତଃ। ତାପରେ ଏହା କହି ବିସ୍ମିତୟାତ୍ ମାନେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଚକିତ ହୋଇକି ଇଏ ତାକୁ ଦେଖୁଛନ୍ତି ସେ ତାକୁ ଦେଖୁଛନ୍ତି। ଛାତିରେ ହାତ ରଖି ପରସ୍ପରକୁ ଖାଲି ଚାହିଁ ରହିଲେ। ଇଏ ତାକୁ ଦେଖୁଛନ୍ତି ସେ ତାକୁ ଦେଖୁଛନ୍ତି। ରାଜା କହିଲେ କିମର୍ଥଂ ପ୍ରତିସିଦ୍ଧା ସ୍ମ। ହଁ କାହିଁକି ମୋତେ ତୁମେ ବାରଣ କରୁଛ? କ'ଣ ପାଇଁ ବାରଣ କରୁଅଛ ବା କ'ଣ ପାଇଁ ବାରଣ ତୁମେ ମୋତେ କରୁଥିଲ ବୋଲି କିଏ ପଚାରୁଛନ୍ତି? ରାଜା ପଚାରୁଛନ୍ତି। ତାପରେ ପ୍ରଥମା କହୁଛି ଶୁଣନ୍ତୁ ମହାରାଜ। ହେ ମହାରାଜ ତାହେଲେ ଆପଣ ଶୁଣନ୍ତୁ है ना। एषा अपराजिताः नामौषधिः अस्यः जातकर्म समये भगवतः मारीचेन दत्ताः। एषा अपराजिता नाम औषधि अस्य जातकर्म समये। ଏହା ଶୁଣନ୍ତୁ ଏହି ଯେଉଁ ଅପରାଜିତା ଏସା ମାନେ ଏହି ଅପରାଜିତା ନାମକ ଔଷଧିଟିକୁ ଭଗବାନ ମାରିଚ ଏହାଙ୍କର ଜାତକର୍ମ ସଂସ୍କାର ସମୟରେ ୟାଙ୍କୁ ଦେଇଥିଲେ। एतां किलः मातपितरौ आत्मनं च ବର୍ଜୟିତ୍ୱା ଅପରଃ ଭୂମିପତିତାନ୍ ନ ଗୃହନ୍ତି। ୟାଙ୍କର କହିଲେ କ'ଣ ନା କହୁଛି ଏଇଟା ଥରେ ଯଦି ଭୂଇଁରେ ପଡ଼ିଗଲା ତାହେଲେ କ'ଣ ନା ୟାଙ୍କର ମାତା ପିତା ଓ ଆତ୍ମଜନ ଓ ନିଜ ବ୍ୟତୀତ ଅନ୍ୟ କେହି ଯଦି ଏହାକୁ କେହି ହେଲେ ମଧ୍ୟ ଗୋଟାଏ ନାହିଁ। ରାଜା କହିଲେ ଓଥୋ ଗୃହାତି ଯଦି ଗୋଟେଇ ଦିଏ। ତାହେଲେ ପ୍ରଥମ ତପସ୍ୟା କହୁଛନ୍ତି ଯଦି ମାତା ପିତା ଛାଡ଼ିକି ଆଉ କେହି ତାକୁ ଗୋଟେଇ ଦେଲେ ତାହେଲେ କ'ଣ ହେବ? ରାଜା ପୁଣି ପଚାରୁଛନ୍ତି କ'ଣ କହୁଛନ୍ତି? ପ୍ରଥମା ତାପରେ ଉତ୍ତର ଦେଉଛନ୍ତି। କ'ଣ ଦେଉଛନ୍ତି? ତତସ୍ତଂ ସର୍ପେ ଭୂତ୍ୱା ଦଶତି। ତେବେ ସେଇ ଅପରାଜିତା ନାମକ ଔଷଧିଟି କ'ଣ ହେଇଯିବ? ସର୍ପେ ଭୂତ୍ୱା ଦଶତି ସାପ ହେଇକି ତାକୁ କ'ଣ କରିବ? ଦଂଶନ କରିଦେବ। ତାହେଲେ କହୁଛି ମାତା ପିତା ସମ୍ବନ୍ଧୀୟ ତାକୁ ନିଜକୁ ଛାଡ଼ିକି ଆଉ ଜଣେ ଯଦି କେହି ଅପରାଜିତାକୁ ଧରିବେ ତାହେଲେ ସର୍ପ ହେଇକି ସେ ଦଂଶନ କରିଦେବେ। ରାଜା କହିଲେ ତାପରେ କ'ଣ କହିଲେ? ଭବତୀଭ୍ୟାଂ କଦାଚିତ୍ अस्याः ପ୍ରତ୍ୟକ୍ଷୀକୃତାः ବିକ୍ରିୟା। ତାପରେ କହିଲେ କ'ଣ ନା ଭବତ୍ୟାଃ କଦାଚିତ୍ अस्याः ଆପଣମାନେ ଦୁଇ ଜଣ କେବେ ହେଲେ ମଧ୍ୟ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷୀକୃତାः ବିକ୍ରିୟା ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ରୂପରେ ତୁମେ ଏହାକୁ ଦେଖିଅଛନ୍ତି କି? କହିଲେ ଆପଣ ଦୁହେଁ ଏପରି ପରିବର୍ତ୍ତନ ହେବା କେବେ ନିଜ ଆଖିରେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ରୂପରେ ତୁମେ ଦେଖିଅଛ କି? ଉଭୟ କହିଲେ କ'ଣ କହିଲେ? ଅନେକ ଥର ଆମେ ଦେଖିଛେ ବହୁତ ଥର ଆମେ ଦେଖିଅଛେ।
ରାଜା ତାପରେ କହୁଛନ୍ତି କ'ଣ କହୁଛନ୍ତି, ହର୍ଷତମ୍ ଆତ୍ମଗତମ୍ ହେଲା, କହିଲେ କ'ଣ ନା ମନେ ମନେ ଆନନ୍ଦର ସହିତ ସେ କହୁଛନ୍ତି, କ'ଣ ମନେ ମନେ ଆନନ୍ଦରେ ଭାବି ଯାଉଛନ୍ତି, କ'ଣ ଭାବୁଛନ୍ତି ନା କଥମପି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣମ ଅପି ମେ ମନୋରଥଂ ହେଲା, କହୁଛି ନାଭୀତ ନନ୍ଦାମି ନ ଭୀତ ନନ୍ଦାମି। ତାହେଲେ ଏଇଟା ବାସ୍ତବରେ କ'ଣ ହେଉଛି କ'ଣ ନା ମୋର ମନୋରଥ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେଉଥିଲେ ମଧ୍ୟ କାହିଁକି ଅଭିନନ୍ଦନ ଜଣାଯାଉ ନାହିଁ। ତାହେଲେ କହୁଛି କ'ଣ ନା ବାସ୍ତବରେ ଏଇ କଥାଟା ତ ମୋ ରିଲେଟେଡ଼୍ ହେଇଯାଉଛି, ତଥାପି ବି ମୋତେ ମନରେ କାହିଁକି ଉତ୍ସୁକତା ହେଲା ଜାଗୃତ ହେଉ ନାହିଁ। କ'ଣ ପାଇଁ ଜାଗୃତ ହେଉନି? ଇତି ହି ବାଲଂ ପରିସ୍ୱଜତେ, ଏହା କହିକି ପିଲାଟାକୁ କ'ଣ କଲେ ଆଲିଙ୍ଗନ କରୁଛନ୍ତି। କିଏ କହୁଛନ୍ତି? ରାଜା। ତାହେଲେ ଏଇଟା ତ ବାସ୍ତବରେ ମୋ ରିଲେଟେଡ଼୍ କଥାଟା ତ ହେଇଯାଉଛି, ତାହେଲେ କହିଲେ ମୋତେ ଏତେ ଆନନ୍ଦ କାହିଁକି ଆସୁନି, ଏତେ ମୋ ମନରେ ଖୁସି କାହିଁକି ଆସୁନି? ଏଇ କଥା ସେ ଭାବି ଭାବି ଛୁଆଟାକୁ ମୁଣ୍ଡରେ ଆଉଁସି ଦେଇକି ତାକୁ ଆଲିଙ୍ଗନ କରିଦେଲେ, ତାକୁ କୁଣ୍ଢେଇ ପକାଇଲେ। କିଏ? ନା ରାଜା। ତାପରେ ଦ୍ୱିତୀୟ ଜଣଙ୍କ ତାପସୀ କହୁଛନ୍ତି ସୁବ୍ରତେ ନା ଏହି ଇଦଂ ବୃତ୍ତାନ୍ତଂ ନିୟମ ବ୍ୟାପୃତାଇ ଶକୁନ୍ତଳାଇ ନିବେଦୟାବହ। କହିଲେ ହେ ସୁବ୍ରତ, ଆସ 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 ଆସ, ଏହି ସମ୍ବାଦ ନା ବ୍ରତପରାୟଣା ଶକୁନ୍ତଳାଙ୍କୁ ଜଣାଇ ଦେବା। ଆସ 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 ହେ ସୁବ୍ରତ, ତାହେଲେ ଆସ ଆସ ଆସ। ଇଦଂ ବୃତ୍ତାନ୍ତ, ତାହେଲେ ଏହି କଥାଟା ହିଁ ଆମେ କହିଲା ନିୟମ ପ୍ରବୃତ୍ତି, ନିୟମକୁ ପାଳନ କରୁଥିବା ବା ନିୟମ ବ୍ରତରେ ପରାୟଣ ଥିବା ଶକୁନ୍ତଳାଙ୍କୁ ନିବେଦୟାବ ଜଣାଇଦେବା। ତାହେଲେ ଆସ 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 କହିକି ଆମେ ଜଣାଇଦେବା। ଏହା କହିକି କ'ଣ ନା ଇତି ନିଷ୍କ୍ରାନ୍ତେ, ଏହା କହିକି ସେମାନେ କ'ଣ କଲେ ନା ଦ୍ୱିତୀୟ ତାପସୀ ଚାଲିଗଲେ। ତାପରେ ବାଲହ କହିଲେ କ'ଣ, ଶିଶୁଟି କହିଲା ମୁଞ୍ଚ ମାମ୍ ଅମ୍ବାୟାଃ ସକାଶଂ ଗମିଷ୍ୟାମି, ମୋତେ ଛାଡ଼। ସେ ଯେଉଁ ଆଲିଙ୍ଗନ କରିଦେଇଥିଲେ ରାଜାକୁ କହୁଛନ୍ତି ଛାଡ଼ ମୋତେ ଛାଡ଼ ହେଲା, ଅମ୍ବାୟା ସକାଶଂ ଗମିଷ୍ୟାମି, ଛାଡ଼ ମୋତେ ଛାଡ଼ିଦିଅ, ମୁଁ ମାଆଙ୍କ ନିକଟକୁ ଯିବି, ମୁଁ ମୋ ମା ପାଖକୁ ଯିବି, ମୋତେ ଛାଡ଼ିଦିଅ ବୋଲି ସେ କହିଲେ। ତାପରେ ରାଜା କହୁଛନ୍ତି କ'ଣ ନା ହେ ପୁତ୍ରକ ମାନେ ହେ ପୁତ୍ର, ମୟା ସହୈବ ମାତରମ୍ ଅଭିନନ୍ଦୟିଷ୍ୟାମି, ତାହେଲେ ମୋ ସହିତ ହିଁ ମାଆଙ୍କୁ ତୁମେ ଅଭିନନ୍ଦନ ଜଣାଇବୁ। ହଁ, ତାହେଲେ କ'ଣ କହିଲେ ନା ମୋ ସହିତ ହିଁ ମାଆଙ୍କୁ ତୁମେ କ'ଣ କରିବ ନା ଅଭିନନ୍ଦନ ଜଣାଇବ ହେଲା। ଅଭିଜ୍ଞାନ ଶାକୁନ୍ତଳମ୍, ଏତିକି ଥିଲା କାହାଣୀ ହେଲା। ଆଶା କରୁଛି ତୁମେମାନେ ଏଇ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଦେଖିଲା ମାତ୍ରକେ ପୁରା ଭଲ ଭାବରେ ବୁଝିବ। ତାକୁ ବି ମୁଁ ସର୍ଟରେ ତୁମକୁ କହିଦେଉଛି। ତ ପ୍ରଥମରେ କ'ଣ ହୁଏ ନା ଏଇଟା ଅଭିଜ୍ଞାନ ଶାକୁନ୍ତଳମ୍ ଗୋଟେ କାଳିଦାସଙ୍କ ଦ୍ୱାରା ରଚିତ ଗୋଟେ ବହୁତ ବଡ଼ ଗୋଟେ ବିଶାଳ ସବୁଠାରୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ନାଟକ ବୋଲିକି ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ ହେଲା। ଅଭିଜ୍ଞାନ ଶାକୁନ୍ତଳମ୍, ଏଥିରେ ରାଜା ଦୁଷ୍ୟନ୍ତ ଆଉ କ'ଣ ନା ସେ ଗାନ୍ଧର୍ବ ବିବାହ କରିଥିବା ଶକୁନ୍ତଳାଙ୍କ ବିଷୟରେ କୁହାଯାଇଛି। ଗାନ୍ଧର୍ବ ବିବାହ ମାନେ ପ୍ରେମାଳାପ କରିକି ଯେଉଁ ବିବାହଟି କରିଥାନ୍ତି ବା ସେଥିରୁ ଯେଉଁ ସନ୍ତାନ ଜାତ ହୋଇଥାଏ ତାକୁ ଗାନ୍ଧର୍ବ ବିବାହ ବୋଲିକି କୁହାଯାଏ ହେଲା। ତ କହିଲେ କ'ଣ ନା ଏଥିରେ ତାପରେ ସେଇ ସମୟରେ କ'ଣ ହେଇଛି ନା ଦୁଇ ଜଣ ତାପସୀ କ'ଣ ନା ଶିଶୁ ଟିକେ ଧରିକି ପ୍ରବେଶ କରିଛି। ଏଇଟା ସପ୍ତମ ଅଙ୍କର ପୁରା ଲାଷ୍ଟ ଅଙ୍କର ଲାଷ୍ଟ ଗୋଟେ ପାର୍ଟ ଏଇଟା ଗୋଟେ। ତ ସେଇଥିରେ ସେ କୁହାଯାଇଛି ଯେ ପ୍ରଥମେ କ'ଣ କରିଛି ନା ଦୁଇ ଜଣ ତାପସୀ କାହା ସହିତ ନା ଶିଶୁଙ୍କ ସହିତ ଖେଳୁଛନ୍ତି। ସେ ଶିଶୁଟି ଭାରି ଦୁଷ୍ଟ, ତ କ'ଣ କଲେ ନା ତା ସହିତ ସେ ଖେଳୁଛନ୍ତି। ସେତେବେଳେ କ'ଣ ହେଲା ନା ରାଜା ମଧ୍ୟ ସେଠାରେ ଆସିଯାଇଛନ୍ତି। ରାଜା ଦେଖୁଛନ୍ତି ଯେ ବାଲ ଶିଶୁଟାର ଏପରି କିସ, ଏଇସବୁ ଦୁଷ୍ଟାମି, ଏ ବାସ୍ତବରେ ଏ ଋଷି କୁମାର ନା ଆଉ କ'ଣ। ତାପରେ ତାପସୀମାନେ କହୁଛନ୍ତି ନା ଇଏ ଋଷି କୁମାର ନୁହେଁ, ଏ ଜଣେ ହେଉଛନ୍ତି ରାଜକୁଳ ବଂଶର। ତାପରେ ସେ ରାଜାଙ୍କର ବଂଶ ବି ଟିକେ ସେ କହିଦେଇଛନ୍ତି। ତାପରେ ସେ କ'ଣ କହିଲେ ନା ଆଚ୍ଛା, ତାହେଲେ ସେ ରାଜା ମଣ୍ଡେ ବିଚାର କରୁଛନ୍ତି ଏହା କିପରି ଭାବରେ ସମ୍ଭବ, ଇଏ ତ ମୋ ରାଜକୁଳର ବଂଶରେ ଇଏ ପ୍ରତୀତ ହେଉଛନ୍ତି ବୋଲିକି ସେ କହୁଛନ୍ତି। ଏମିତି କାହାଣୀ ହେଇଛି, ଦୁଇ ଜଣ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଇଛନ୍ତି। ମଝିରେ ଅପରାଜିତା ନାମକ କହୁଛି ମଣିବନ୍ଧଟି ଖସିଯାଇଛି, ତାକୁ ପୁଣି ସେ ଉଠେଇଛନ୍ତି। ତାପରେ ଏଇ କଥା ଯାଇକି ସେମାନେ କାହାକୁ କହିବେ ବୋଲି ଭାବିଛନ୍ତି ନା କହୁଛି ଶକୁନ୍ତଳାଙ୍କୁ କହିବେ ବୋଲି ଭାବିଛନ୍ତି। ଏହିପରିକା ଭାବରେ ସେ ରାଜା କ'ଣ ହେଉଛି ନା ପୁତ୍ର ମୋହରେ ପ୍ରେମରେ କ'ଣ ଆଲିଙ୍ଗନ ତାକୁ କରିଦେଇଛନ୍ତି। ତାପରେ ଦୁଇ ଜଣ ପଳେଇ ଯାଇ ଅଛନ୍ତି। ଏହିପରିକା ହେଉଛି ଛୋଟ କାହାଣୀଟିଏ ହେଲା ପିଲାମାନେ। ତ ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଭଲ ଲାଗିବ ଆଉ ବହୁତ ସରଳ ସିମ୍ପଲ୍ ଭାଷାରେ ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ ବୁଝେଇ ଦେଇଛି।
तो भिडियो को लाइक कमेंट शेयर प्रचुर मात्रा कर भल लगे सांगसाथी मानक शेयर कर चैनल को सब्सक्राइब करने जमार भूलनी। मु आशा करुँची यापर तुम 10 जहाँ भी सब चैप्टर्स मान सब अच्छी से सब को मुझे कौन करी ना गोटे गोटे कि तुमको पूरा फ्रांकली बुझेदेवी ता वाइज चैप्टर वाइज क्वेश्चन आंसर कौन हम इंपोर्टाट क्वेश्चन कौन अच्छी से सबूर भी मुझे आलोचना करी है। मु भावुची आशा करुँची एथर तुम मान जो मैंने भी अच्छ 100 ରୁ 100 रख है। यह मोर माने सबुठार बेसी प्रयास मोर रहिबो जे 100 ରୁ 100 रहिबो। एमसीक्यू तुम जो 50 मार्क अच्छी 50 ରୁ 50 रखिबो है। 50 मार्क गारंटी मुझे दूसरी बाकी तुम्हें जो 50 मार्क लिख से हूँ तुम उपर डिपेंड करे मुझे तुमको ये प्राक्ट करदेवी है। तो चैनल को जो मैंने भी सब्सक्राइब करना चैनल को सब्सक्राइब कर दिया लाइक कमेंट शेयर करके पूरा चिन्ह छतर कर दिया है। आशा करुँची भिडियोटी बहुत भल लगी है। एमती भिडियो मुझे तुमको सबुदिन नहीं आसबि। तो रही जय जगन्नाथ।